ददा, जोर से लग गे रे बाहिर भाटा, बिहाने बिहाने ले एकदम ककरा जथों। करासी लग गे ददा, जल्दी घुसरो ता। ए दे, रोगहा हा घुसर गे, बिहनिया बिहनिया लगत हे। जानत हे बाहिर भाटा जाथे कहिके, त 1 घंटा ले मोबाइल धर के हुदरत हे रोगहा। रुक जान दे, बतात हूँ। अरे निकल ना रे भोभला, यहाँ करासी लगत हे। ले ओ, तोर ले डोकरी दाई, मैं अब जल्दी निकल गे हूँ। मोर पेट ह बने खलखल ले साफ हो गे ददा। काबर खलखल ले नी करही रोगहा? काली का आलू के भुंजिया ला मनमाने खाए हस। दे, मोर खाए पिए के फिर नजर लगे। ले घुसर ददा, मैं जात हूँ। सुनत हस भाई पकलू, ओ टूरा टोमन ह ना टूरी धर के भाग गे भाई। अउ के भाई? अउ भाई पकलू, मैं ठगहूँ काबर? काखर टूरी ल धर के भाग गे भाई? ना, वो फूलमती टूरी ल धर के भाग गे भाई। टूरी ह रेंगती कतर के ह भाई। हाँ भाई, वो टूरी ल तो नाक पोछे ल तक नहीं आत रहिस, तेन देखत हस, वहाँ टूरा धर के भागत हे। ओ भाई पगलू, का का गोठियाथो भाई तुमन? का गोठिया गोठियाबे भाई, ओ फूलमती टूरी ह भाग गे हे। हाँ, वो तो मोर गर्लफ्रेंड रहिसे, कैसे कोनो टूरा संग भाग गे भाई? तभे मैं कहा भाई, वो टूरी ह अचानक से कैसे भाग गे कहिके। ते ह ओखर बॉयफ्रेंड रहिस तभे भाग गिस शायद, त टूरा साथ। काबर रे कढ़ी, मैं टूरा नो हरों का? मोर साथ भागतिस त नी बनतिस? टूरी के करम फट जातिस भाई, तोर साथ भागतिस। बने होइस। कुछु नी होय भाई, अउ कोनो टूरी ल देख लेबे ते, हाँ, अभी तो उमर हे। का उमर हे, उमर हे कहात हस बे? हैं? ए टूरी ल खोजई खोजई में वहाँ हर गर्मी में टूरी खोजई ल जाथों, अउ कोनो टूरी ह पसंद नी करे, अउ मोर सिर के बाल ह पूरा झड़ गे हे। ए ह ना भाई भोभला, ए ह ना वो नकली बाल, वो चिपकाए वाला आथे ना, तेला लगा के जाए कर, तब इम्प्रेस होही टूरी मन ह। ए हाँ, निपोर नहीं कुछ दिन ला करो, दू ठो पौवा ल पीहूँ अउ रोड में घुलनहूँ साले ला, नहीं मिलही डौकी किसे करहूँ? अरे भाई, मोर साली एक झन सुनैना ह बचे हे, रा ओखर ला पूछ लेथों, अगर तोर साथ बिहाव करही त अच्छा खपही। भाई, ले फोन लगा ना भाई, ले मोरे तीर में लगा, सुनो मैं टूरी गोठ ला। हाँ भाई, ते निश्चित रह, मैं अभी लगात हूँ, रुक घलो। ते का निपोर के चांदी मोबाइल ला लाए हस, कामेच नहीं करत हे। का करबो भाई, 2 साल हो गे ना, त बिगड़ाहा हो गे। ले निपोर चांदी के ला घर में जाके लगाहूँ है, तहन बतात हूँ तोला। ए त घलो मोर घर आके बता देबे है, मैं जात हूँ मोटल्ली दाई कना। अब ले जा भाई, हमन आ जाबो। फुर, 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 फुर। एमा दे, दे लइका ल देखत तो संगवारी हो। अउ बाल अइसे उछालत हे ना, जना मन आईपीएल के ये ह मास्टर होही। नहीं भोभला मामा, तोरे जइसे समझ के रखे हे, जेला टूरी नहीं मिलत हे। देखत हे, ए भचकू भाचा ला, एती चड्डी ल पहिने ल नहीं जानत हे, एखर सेखी ला, अइसे गोठियात हे। बहुत कुछ जानथों घलो मामा, लेकिन तोर गाँव बस्ती में इज्जत हे कि मैं हा घलो चुप हूँ। का जानथे घलो, ले तो बता दो, बहुत जानो। मोला ना भोभला मामा, मोला ना सुनैना बताइस हे कि वहाँ सुनैना तोला दू झापड़ दिस हे कि। करम फट गे रे, ओ सुनैना लान दे, बतात हूँ। एकनी चुप रह जातिस त का होतिस? गली मोहल्ला लइका मन ह तक मोर बेइज्जती करत रहिथे, ओ सुनैना चक्कर में। मैं तो इहू जानथों का मामा कि ते हा 20 दिन में एक बार नहाथस, मैं तो गाँव बस्ती में हाका तक पार डरे हूँ। भाई, कुछ कोई कोन बता दे, 20 दिन में एक बार नहाथस। गए रे मोर बांधा फूंगे, ये मोटल्ली दाई है ना, घर जाहूँ तान बताहूँ। ओ मरत ले ना, सही में बतात हूँ, मोर बबा ह कुटेला धर के मारे रहितिस तब जानतिस। ए पोचकू रोगहा, ए भोभला टूरा के साथ मत संगति करबे रे। ए खुद तो 20 दिन में नहाथे वा, तहूँ ला वइसने कर दिही, असाधा। हे भगवान, मोर गाँव बस्ती में ही कोनो इज्जत नहीं है, त कहाँ कोनो टूरी दे? जात मोर डोकरी दाई बर पुलिस थाना में कंप्लेन करहूँ, अपन नाती के शादी होन नहीं देखन दे लगथे। अरे भड़वा घर चल, चल, अब दादी। ए रे नकटा कुकुर, भोभला, कति गेस रे, कति अपन मुंह टार दे हस? का हो गे वो मोर कंकालिन देवी, का परेशानी हो गे? हमर बोर ह निमगा सूख गे हे, जा दू खेप पानी ला ले, वो भात साग ला बनाए नी हूँ, पानी के सेती ले। अतेक मुटियारी जांगर धरे हस, दू बाल्टी दू खेप पानी ला नी सकस, अतेक जांगर नी चले। कस रे रोगहा, अतेक घाम में सियान आदमी ह का जुरही रे, हैं? दू खेप पानी लाए बर तोर एहे ह जियान परत हे। रुक जा, तोर ददा लान दे, बतात हूँ। देखा संगवारी हो, ए उमर में चार ठो लइका ल खिलाते हैं, त फिर दू खेप बाल्टी ल पानी लाहूँ। जाबे नी जाबे तेला घलो बता, ये तोर ददा ल फोन करत हूँ, फिर अभी तोर अकल ठिकाना ल लाही। हाँ ना, बाल्टी लान दे, त मैं अपन मुड़ में लानहूँ पानी ला। त बाल्टी लाना तो है। त संगवारी हो, कोन कोन अतना घाम में पानी भरे बर बोरिंग जात हो, कमेंट में जरूर लिखू। मैं तो ये दे घलो जात हूँ, आप मन तक चलू। ये दे जाबे त है, बने दू बाल्टी झोंक के लान लेबे है, खाना ल बनाहूँ बेटा। दे दे जल्दी दे, जात हूँ वहाँ, कतेक भीड़ होही मन माने। यहाँ रे ददा, बोरिंग में अतेक लंबा लाइन है, कैसे भरों? सुन रे डोकरी नकटी, जल्दी भर, वहाँ दू बांग पानी ल भरना है। काबर हटू रे टोनही नकटी, कुछु चीज के समझ नहीं है, दे पानी भरात होता है, दू बांगा भर चाहे चार बांगा भर, मोर जब तक नहीं भराही मैं नहीं घुचूं। अरे दंगा फसाद होगे ददा पानी बर, कैसे नहीं हटबे रे किसबिन नकटी? ले तोर पिछवाड़ा में कतेक दम हे, फटाक दिखा मोला बोरिंग ले। मोर कुलक पावर ला ते नहीं जानस रे डोकरी, रोगही कतर के, अतेक दम हे ना कि अभी उठा कचार दूहूं। रे रोगही कतेक दम हे, रुक जा मोर बांगा ल भरान दे, तहन देख कचारत हूं। अतेक दम हे तब तो डोकरा कुटकुट ले मारथे। वा त हम नहीं जानत हन, तो डोकरा बाबा कतेक घुलान घुलान के तोला मारे हे त। रुक जा, रहा रे नकटी किसमी, रुक जा, देखत हूँ ना, कतेक तोर पानी पिए हस तेला मैं आज निकालत हूँ। रहा रे डोकरी, नी छोड़ों रे रोगही गतर के। रहा रे मुसवा मुड़ी के, मोर बांगा ल बस भरा ले, तहाँ फिर नाली में लेग के घुंडाहूँ नी ना, मोरो नाम फूलमती नहीं। ते मोला का घुंडाबे रे डोकरी गतर के, मैं तोला भैंसी के मूते ल पिलाहूँ। हाँ तब रे नकटी, कतेक एहे के पानी पिए हस तेला बता मोला। अउ मैं तो फ्रिज के पानी पीथों, अउ ते तो नाली के पानी पीथस। त टोली गतर के ते झाके लाथस, मैं का के पानी पीथों हैं? ये डोकरी मन ना बड़ कंझट करत, मोर मुँह माथा सनकत हे। चलो ना वो, अब तुमन भर डरे हो ना, मैं जात हों भरे बर, मोर कंझट लगत हे। मोर घर में भात साग नी बने हे। मोर डोकरी दाई हे ना, जाहूँ त अब्बड़ बखानही, कतेक बेरा होगे कहिके। चल रे रोगहा, भर भरा के तो गे हे, हैं? त संगवारी हो, आप मन के घर डहन गर्मी कतेक हे तेला कमेंट में जरूर बताहू। अउ ओतिक बोर सूखे हे नी सूखे तिहू ल बताहू घलो। एती तो अब्बड़ मनमाने मारपीट लड़ाई झगड़ा होत हे, आप घर डहन होथे नी होय तेला बताहू। त अब मैं जात हों संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगी तेला कमेंट में जरूर बताहू। अब मोर तो पानी भरा गे, अब आप मन भी पानी भर लो। लाइक एंड सब्सक्राइब जरूर करहू।